बेर अइले ससुरारी नुजी धके पाजा में कैले बहरियारी नुजी। पहला बेर अइले ससुरारी नुजी धके पाजा में कैले बहरियारी नुजी। फगुआ तक खेलनी बाकी इहे चिंता धइले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा। सूट सलवार में लगा देले बाड़े दागी देह कतनो छोड़नी उ डाल देले बाड़े भागी भागी। नए सूट सलवार में लगा देले बाड़े दागी देह कतनो छोड़नी उ डाल देले बाड़े भागी भागी। ऊना के करनवा मुहवा घर भर फुलैले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा। कैसन बधारम बाटे न उनका सरम हमारा के जाल में फंसा के उ कैले बेभरम। जाने कैसन बधारम बाटे न उनका सरम हमारा के जाल में फंसा के उ कैले बेभरम। शुभम लाल बाबू से मन अकुलैले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा। पहला बेर अइले ससुरारी नुजी धके पाजा में कैले बहरियारी नुजी। पहला बेर अइले ससुरारी नुजी धके पाजा में कैले बहरियारी नुजी। फगुआ तक खेलनी बाकी इहे चिंता धइले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा हम लहंगावा पा जीजाजी के रंगावा सखी हो रिएक्शन कैले बा।